मटियारी मां ख़बर ईंदड़ मटियारी जे रहवासन नौजवान नारी किरण समूह कुछ ॾींहं अॻु पंहिंजे घरां पुरसरार नमूने गुम थी वई हुई। जंहिं बाद नारी जे अमर ज़ुबैदा समूह अख़बार जो शक ज़ाहिर कयो हो। जंहिं खां पोइ 4 ॾींहंनि बाद नौजवान नारी पंहिंजी वीडियो बयान सोशल मीडिया ते जारी करे छॾियो। जंहिं वीडियो में इहो ज़ाहिर नाहे कयो त नारी किरण समूह आहे किथे ऐं कंहिंसां गॾु आहे। नारी जो वीडियो बयान में मौक़िफ़ इख्तियार कयो आहे त मुंहिंजा माइट परेशान न थियनि, आउं जिते बि आहियां ख़ुशि आहियां, मूंखे कंहिं बगवा न कयो आहे, न ई कंहिं ज़बरदस्ती कई है। नारी जो वधीक चवण आहे त मां पंहिंजी रज़ा ख़ुशी सां घरां निकिरी शादी करे छॾी आहे। होॾां मटियारी पुलिस जो चवण हो त जांच जारी है, जल्द नारी बाज़ाब कराए वठंदासीं। अस्सलाम वालेकुम अम्मी बाबा, तव्हां परेशान न थियो, त्या जाम ख़ुशि आहियां ऐं मूंखे कंहिं बि अगवा कोन कयो आहे, का बि मूंखे हिते तकलीफ़ कोन्हे ऐं कंहिं बि मूंसां ज़बरदस्ती कोन कई आहे। पाणी निकिती आहे पंहिंजे घर मां ऐं मूं शादी बि करे छॾी आहे ऐं हीअ सुठा आहिनि, जाम सुठा आहिनि, का बि तकलीफ़ मूंखे कोन आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।